लागो तुळिया घर के कोर संगे। लुगाई मरण नो। ओ हो हो, मैं तो अठे गधे की तरह काम लाग रही हूँ। ओ मोटियार सुत्यो पड़े त्यार ताई। काम करने की तो नीत है कोनी, मैं बताऊँ आज। ओहो, लाई सुत्ते तो ही है, जे बाप दादा छोड़ गया सेज ही मोकळो देन, मैं अठे मरण ने काम करण लाग रही हूँ। ओ मोटियार अठे घोड़ा बेच सुत्ते, एक नींद तो नहीं। अरे, रुक। नींद या उठे कोनी तेरी? उठे कोनी तेरी नींद? नींद कोनी उठे? काम पर कोनी जाए? काम पर कोनी जाए? उठ गई। हैं? अरे खड़े कोनी जगे, वो थारो बाप सुरजी सिर पर आ गयो। काम पर कोनी जाणो के, नींद कोनी के? आज मांडा सावळ घाल देणी जो काम पर नहीं गए तो। अरे, दिन उग गयो के? इतना प्यार जगाने की के जरूरत थी, मैं तो एक हेले में जाग जातो। तू एक काम कर, रोटियां बना दे, फिर मैं जाऊं काम पर। रुक, तने तो मैं घालूं मांडा, मटर पनीर घालूं तने मोटियार ने मेरे। खत्म है डा? अरे बस कर, आज इतो नाश्तो बहुत है, बाकी की रोटियां ने मैं आर खाऊंला। खोए देसी रोटी, चुपचाप काम पर उठ जा। जाऊं। तो कोनी जाई। एक तो सुनील है तावड़ा। हाँ यार। ऊपर वहाँ लाइट और तंग कर रखे है। क्या रे? अरे आवे ही कोनी। अरे ओ, गैस भी जल रहा है के, खट रहे हो? लाइट आवे कड़े यार? अरे काल और आज मिला रे ने कुल 27 बार आगी। बात करे। अरे तो बावळा भाई, आवे जावे ये ठहरे कोनी। बा बात तेरी सही है। और मने लागे आंके तो है ना 11 रुपया जुआरी का और टाल मेलना पड़सी दिखे। क्यों रे? अरे तो ठहरे हाथ कोनी, आवे जावे, आवे जावे, ज्यां कोई बटाऊ है, बटाऊ ठहरे क्या अपने घरां? बे लाइट कोनी ठहरे। पण देख भाई, इम ग्यारह उसके। क्या रे? अरे भाया, बटाऊ तो कोई महीने में एक दो बार आवे, बिन जुआरी देणी पोसा सका, पण लाइट ने देणी कोनी पोसा, आ तो मिनट में तीन बार आवे जावे। ई भाव में भाई, जुआरी देणी पोसा कोनी। सही है। पण अंदर ये चालो, ये घणा ग्यार है। हाँ रे यार। अरे गुलाब। हाँ। आज की चले मजूरी हो? ओ भाई, भगवान और के जाऊं। भगवान अरे? अरे खत्म होएड़ा। बा मंगता के तू के मजूरी हो जाई? पिछले चौमासे का मेरी मजूरी के पैसा रोक राखे, तने पैसा देर न्याल करसी बे। पैसा खातर जा कुण है? तो? बाकी भी ठेके पर उधार चाले बसा रहे ने। हाँ। बे पर मने तो पाया उठे दे दे। तो मेरे तो हो जा काम सड़ियो। थारो ही काम ठीक है यार, थाने तो दारू मिल जा, अरे की करवा ले चाहे। मेरी छोड़, तू की कजा काम पर आज? मैं जासी काम पर। तने लगे काम पर जाने वालो? काम पर जा तेरे बर का, तने भेजे तेरी लुगाई। मेरे बात ना करी काम पर, कोम पर जाने की। बात करे काम पर जैसी। ये आगे आगे टोटो टोटो भागे है। काम पर चालस्यां भाई भाई दोनों। फालतू बात हम सारी कोनी देख गुलाब। क्यों? काम पर जाओ थे। यार तो है ना। ओ बैठो। अरे ठीक बैठसी। अरे भाई बैठ गयो क्या मिली? आजा काम पर चालस्यां। अरे देख गुलाब, काम पर तो वो जासी जो घरों काम पर जाने निकले। आपां काम पर जाने निकले ही कोनी। तो फिर क्या करसी तू? अपनो तो ओ काम है, पीस्यां अर अठे सोस्यां, बढ़िया नींद लेंगा। अठे ही बळतेड़ में गर्मी में क्या की नींद आवे तने? इना तो घरां जार छाया में सो आराम। ओहो, घरां तो चाल रही है ना सहज एसी। बठे तो तेरी बुआ टाइम पर आवे ही कोनी। मैं तो अठे ही सोचूं, अरे एक काम करी, आती टाइम मैंने जगा ली, सागे चालस्यां घरां। अरे एकलो जा। जा, जा, जा। पलंदर है। मेरी आपकी नीत मरगी। अरे भैया, नीत खोटी करिया कोनी वे, काम पर जाओ। अरे किसी जाएड़ी है काम पर, मैं तो छांटो पाणी तो थोड़ा सा मने गुटके दे दे। अरे ओ तो चाहे पूरो ले ले, पर काम पर बेटा तने जाणो पड़सी। क्यों? नहीं तेरी लुगाई है ना, तेरे कूट कादो काट देली। लुगाई को डर भी तो लगे ना तने। अरे देख भाई, लुगाई और मौत हूँ तो डरनो ही पड़े, क्योंकि मौत भी मारे और मारे लुगाई भी है, तो डरनो तो पड़े ही लुगाई हूँ। और बिया भी आज काम पर नहीं जासे तो बिन के ठा पड़े, और जे ठा पड़ भी गयो तो दो चार रोला कर ली, गदीड़ का और घाल ले ली। पर बिया तो मने के ज्ञान दे रे, तो किसे भाभी हूँ डरे कोनी के? मौत बगावे तू तो भाभी हूँ डरतो। अरे ओए, जबान संभाल बात कर। कुण का लुगाई डरू? तो लगे मैं लुगाई डरू? बात करे यार, लुगाई डरे तेरे बर का कायर है जका। मर्द हूँ मर्द, मैं लुगाई डरू के? एक बात बताऊंगी, इतो गोर को करया की कोनी वे। डरे जणे हेठे बैठे, नी तो हेठे बळतेड़ में तू सो जा, तू। अरे ओ, आ तो मैं मेरा शौक पूरा करने आया हूँ। ओहो, ऐसो घरां पूरा कोनी होगे। जे लुगाई नहीं डरतो ना तो घरां भी पूरा होता है। अठे कोनी सोतो तू? एक बात बताऊं के, थोड़ो संको शर्म भी है, सामने कोनी पेश, समझ के नहीं? ओहो, अरे नींबू निचोड़ दे पूरो बा तेरे, अगर जे तू बीके सामने पी ले तो। और तू है ना, जब बीके सामने पीड़ो अब उड़ भी जाने, तो तने छांगे रे बा। अरे मैं डरसूं के भाभी हूँ, मैं शेर हूँ शेर। देख्यो पड़े शेर, तो बगा भाभी का के जेर। ओ गुलाब, अब देख ले, ज्यादा हो गया, पहले बता रहा हूँ। नहीं, ज्यादा के की, सही कहण लाग रहा हूँ, गलत के की, बता। नहीं, तो कैसे नहीं भाभी? घंटा डरे। अच्छा? लुगाई डरे तेरे पर का। बात करे, मैं कोई बोल रहा हूँ? लगा 5-5 हजार की। के? 5-5 हजार की शर्त लगा, तो डरे कोनी ना भाभी हूँ। तो मैं कोनी डरूँ, शर्त की ये बात है, कोनी डरूँ। अरे तो शर्त लगा ने। मैं शर्त की कोई बात कोनी। अरे शर्त लगा, अगर तू भाभी ना डरे तो मैं दे तने 5000 रुपया। पर जे बेटा तो मने ठा पड़ गयो तू डरे, तो 5000 रुपया तेरे टिका लूंगा मैं। ये के? हाँ, सोच समझ के बात। मर्द ने ललकार रही है। हाँ, मैं मर्द ने। पीछे कोनी हटे। जा तो। तो बेटा, अभी बात तेरी मर्द हुई है, ध्यान राखी, मैं तेरे सागे चालूंला और मेरी आंखें देखूंला। सागे चालूंला कोनी, मैं तो बता दूं देख। बता दे के सागे चाले ठा पड़सी है, तो कह दे मैं तो कोनी डरूं। चल ठीक है फिर, मर्द को डरेगे, ले पी। सानी। मैं थोड़ा सो मूतिया कर रहा हूँ। करिया, करिया, पहली करिया, बाद में तेरे पैंट में निकल जाए 5000 रुपया लागता ही। 5000 रुपया। मर्द ने ललकारी है, 5000 रुपया कोनी मेरे कने। पर ए तो लागसी बिका। लगाई है शर्त। ते मर्दां सागे भिड़ियो गुलाब तू, ए 5000 तो तेरा लागसी। मर्द सागे शर्त लगाई है। शर्त लगाते है कि बाजी मेरे तो पेशाब आवे लगा, तो भाया मर्दां सागे भिड़िया तो पेशाब ही निकलसी। No, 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 no. ओ सांस क्यों कोन ले, कुण है? देवर जी के मैसेज भेजे, राम राम भाभी जी, राम राम, के करो हो? ओ देवर जी, रहूं जणी तन, लाग रही हूँ काम, घर को कोर्सो करण लाग रही हूँ। आज थे क्या मैसेज कर दियो, के काम होयो? भाई जी किन्ने? अरे थारा भाई जी तो काम पर है वो। क्यां का काम पर है? बे तो इज्या जोहड़ा में बैठे हैं। सही बताओ, जोहड़ा में बैठा करे के? घरां तो काम पर निकले है। हाँ, दारू पी लाग रहे। हाँ, एड़ी है, झूठ ना बोलो थे। हाँ? अरे तेरी, रह गई बित्ते आदमी। अरे बाणख्या, ओ आदमी कितो झूठो और गंदो है, एकदम धरत्या उतार है। आज घरां आण दे, जा ने खिंडार मेल दियो। मैं क्यों सामटू ही कपूर? लागो तोड़िया के। बेटा घरां आ जा तू। ओ आदमी कदी नी सुधरे, कितो कूट लियो, कितो छेत लियो, पर गेला सर कोनी आवे। पर आज बेटा ने गेला सर ल्यार छोड़स्यूं। आ गाड़ी तो चिल्ले चालसी आज के बाद। घरां आ जा बेरीड़ा तू। ओ के भेज दियो देवर जी? अब सी भी टाइम है, मौको है थारा हाथ में, कंट्रोल में ले लियो, वो आदमी थारा हाथों निकल गयो है। मैं तो कहूँ आज घरां पे टंटिया फोड़ना को साला का, जको ही नहीं ठा पड़े, वो बहुत है आजकल हवा में उड़ने लगी। अरे देवर जी, थे बात करो टंटिया की, मैं खोल दूं आज खोपरो, थे बिन घरां आण तो दियो कई बिचन, आज मैं बतास्यूं बिन। ले, चला फिर, ठा पड़ जा बात को। चल तो। चल। क्या तो लग गया सही का, आया सही। आजा। जा। हाँ। अबे तो लेनी पड़सी ने। आजा, आजा। तूने देख, ए 5000 रुपया तो तेरा लाग गया और तेरो भाई आ शर्त जीत गयो। पर टेंशन ना ले, मैं माड़ी कोनी करूं, तन पार्टी देसी मामू, दो तो तेरा दूं पाया और होटल में जिमा दूं रोटी। मेरी सुन। हाँ। आ भीख तो तू और कनो मांगी, क्योंकि 5000 रुपया तो बेटा तेरा लागसी। ओहो। अरे तो रुक, हिसाब कर रहा हूँ। करिया, करिया, बेगो सो करिया। आ गया? कड्डी के नहीं? चाल, चाल। 5000 रुपया तो कमावा। वो तो देखा, तू कमाओ, मैं कमाऊँ। नहीं, मैं कमासूं। अरे सुनील। हाँ? कुंवारती कट गई रे तावड़ी? कुंवारती तू कसी में लेन गयो ने? हाँ। डोली पर की थाल करा फेंक दी। अच्छा, अच्छा, अच्छा। तने कुंवारती करना की है? तने मेरो रुतबो देखनो, तू वो देखे ना यार। रुतबो को तो मन ठा कोनी, बट मैं आज 5000 रुपया जरूर देखस्यूं। हाँ, रुपया तो देखना ही पड़सी ना बेटा, गिणर मन देना जरा है। ए। रहन दे, रहन दे। तू जको काम आयो ना, वो काम कर, मैं भी देखूं। तू एक काम कर, टंकी के ओले हो जा। हाँ। देख तो जा रुतबो भाई को। अरे सुणे के? क्या? देखे ना रुतबो। अरे आवाज निकले कोनी के, रुतबो कर रुतबो। अरे तो सुणे कोनी के? के मांयने बड़ राखी है? बारे आगे हेला मारण लाग रे, सुणे कोनी के? आगे, आगे, की सुणो? बस। अरे स्याणो, रसोई में काम लाग राखी, बोलो के कहा? नहीं तो काम करूँ कोनी रे के तू? काम करने लाड़ी है तने। तने कितनी बार कह्यो है कि मेरे पग बाजते बारे आ जाया कर। आ गई अठे, चा बणा ले। चा, इतनी गर्मी में? अरे नींबू तेरे बाप दायजे में दिया के? चा ई पीणी पड़सी, चल। ल्याऊं, ल्याऊं। ओ तो पूरी कहाणी उल्टी होगी। आज तो गंगा ही ऊंधी चाल पड़ी। ले स्याणो, गरमा गरम चाय बणा ल्या दी थारे खातर बड़ी प्यार हूँ। लाऊं कोनी हो रही ये। किसी के स्याणो? या चीनी तेरे बाप की लार जाएगा रे? हैं? महंगे भाव की चीनी दे रही है के? अरे स्याणो। शर्म नाम की चीज ही कोनी। गलती होगी स्याणो। ये महंगाई में खर्चा लगण लाग रहे हैं। स्याणो गलती होगी। स्याणो गलती होगी। गलती, गलती होगी तेरे को। ध्यान कोनी महंगे भाव की चीनी। तू काम एक ढंग करे कोनी। सिर चढ़ा राखी है तने। मैं तने कह रहा हूँ चुपचाप रोटी बणा ले। नमक हिसाब हूँ। तने ध्यान है मैं नमक कम खाया करूँ। चल। बेटा गुलाब, आज तो दूध खाती बिलड़ी गंडकड़ा में फंस गई। 5000 रुपया में फटीड़ लाग गयो ना। बेटा रुपया लागे इणूं पहले सरक ही लां आपणे। अरे खड़ी हो जा बे। अरे! जा कठे मुन्ना। अरे। तू कोनी 5000 देख स्यूं। बे दिखार जा मने। अरे तो ले ले, कॉलर के क्या मिली, आपड़ो कर ले। रुपया तो चुपचाप है, ले। ले, रुपया खार बाजू होगी मैं तेरा। खार तू तो भाग गयो, पता में नहीं आता, तू जातो रहतो। ठीक है, ठीक है, जा, 5000 रुपया खातर मरांगे मैं। ले जा। आगे कोई शर्त लगावे ना तो सोच समझ लगाई। अरे सुनील। हाँ? दे, मैं सोची कि मेरे 5000 रुपया में धोखो है। हाँ। ठीक है, तू भाई हो, मैं हार गयो, शर्त दे दिया। पर एक छोटी सी बात बता सी मने। अब के रह गयो? मैं, तू जो दारू पियो ना, हाँ। बठे तेरी फोटो खेंच भाभी ने भेज दी। और जकी बात नहीं कहनी ने, बा बात भी कह दी, मतलब बहुत कुछ इतना भड़कायो। और मने इतना भी ध्यान है कि भाभी है ना, तने सारा दिन तेरो जिजर कुटो करती रहवे। फिर यार, आज आ कहानी इतनी उल्टी क्यों हुई? प्लीज बता ने, के बात हुई? ओहो, दिखा दी ना तेरी औकात। मने तेरे में उम्मीद ही। पण ए काम तू करया कद रे? मोतिया करने गयो ने, तना फट गया, कचक दे। तो एक बात बताऊं बेटा, पेशाब तेरे एकले के कोनी आवे, पेशाब मेरे भी आवे। हाँ, हेलो। अरे, अरे, सुण तो सरी डावड़ी। अरे, स्याणी, मेरी बात तो सुण। अरे, तू रोळा बाद में कर ली, मेरी बात सुण पहली। अरे, वो गुलाबियो कोनी के? अरे, तो मेरी बात तो सुण ले। लागी गुलाबियो, गुलाबियो। मैं कह रहा हूँ, गुलाबियो सागे मेरी लागी 5000 रुपये की शर्त। वो के तने भाभी रोळा करे, मैं भी कह दियो कि भाभी मने रोळा करे ही कोनी। तो डावड़ी तेरे हाथा जोड़ी है, आज के दिन है ने, मैं तने जे जे कहूँ ना, तू बे बे मान बोकरी, तू सामे की ना बोली। तू एक काम करी, मैं 5000 रुपया तू राख ली, बढ़िया सी साड़ी लिए, तेरे जचे जको सामान लिए। देख, आज के दिन है ना, मने की ना बोली डावड़ी, जियां मैं करूँ ना, मने बियां करण दे तू, ठीक है ना? नहीं, मेरी इज्जत जाती रही, 5000 रुपया आपणे घरां देणा ही कोनी। आपणे है ना, रोळा करणो तेरो की बिगड़नो कोनी, गुड़ लागे को फिटकड़ी, रुपया 5000 घरां आ जीसी। ठीक है ना, मैं जियां जियां कहूँ ना, तो सुण बोकरी बस। हाँ, आयो गुलाब। 5000 को चिन्नो मुबारक हो। शर्त ने अगु सोच समझ लगाई। चल। भाभी दारू पीवे, दारू पीवे, दारू ले आओ यार, तो यही पीसी यार, 5000 जीत्या ना, बाकी और पीसी। ले स्याणी, पिसा दूं। कितना है? पूरा है, 5000। पूरा तो लेस्यूं। इन्ना। तू भी यहाँ इज्जत मेरी पूरी राख दी आज। ये जकी इज्जत राख सके ने, बा काढ़ भी सके। तो अब अपन क्या भी काढ़नी है, आपणे तो रुपया 5000 आ गया, शर्त जीत गया, आपणे तो मौज होगी। मौज? मौज तेरे हुई होली, पर मेरे मायने बदले की आग है। गए बीत्या सत्यानाशी, खत्म होड़ा, धरते अवतार, घालूं तेरे लूण काळजे के मांय। एक बात बता, बात तो आपणे दोनों के बीच में फोन पर डरण की होड़ी, के मैं तने या कहूं तो तू डरपोक री। आ कुट्टा मारी वालो आइडिया तेरे दिमाग में क्या है रे? बोल, बोल। अरे। और कुट्टा मारी करी जकी तो करी, इतनी जोर की नहीं मेरे तू, इतनी जोर की। अरे स्याणी, मैं जद रोला करो ने, हाँ। जणा वो गुलाबियो कह के भाभी डर री कोनी, फील कोनी आ रियो। अच्छा। मैं देख्यो थप्पा मुक्की कर लिया जो की फील आ जा, शर्त जीत जावां। अबे वो तो 5000 रुपया जीत गया। अरे शर्त जीत गया जकी तो चोखी बात है, पर आज की तू ओवर एक्टिंग करी है, उसका तो कुछ कटना बनता है। तो अब गलती होगी तो माफी कर दो। कमली की अदालत में गलती की माफी कोनी, सजा होया करे मोट्यार। सावळ हो जा पोजीशन में।